तू मन्ने बेईमान समझे ना, कर फैसला तू, कर। अरे तुम क्यां तै लड़ो हो? माँ, तू बीच में तै हट एक बार। कोई मेरे तै किमे बतावैगा अक ना, अक मैं इस घर में फालतू सूं? सारी बात बताणी जरूरी ना होया करे, जाके अपना काम कर ले। मैं तो अपना काम ए कर रही थी, पर वो बाबू आके मेरे सर चढ़ गया। के मतलब है? फिर इस बुढ़िया का करे ना किमे समाधान। मन्ने तो तेरे ते पहले ही कही थी, अक ये दोनों माँ का कह्या में चाले हैं। तू पहले बुढ़िया ने बुरी बना क्यूकर न। जय श्री श्याम हरे बाबा, जय श्री श्याम हरे। खाटू धाम विराजत अनुपम रूप धरे, बाबा जय श्री श्याम हरे। अरे उन डांगरां ने संभाल लिया कर एक आध बै। इब उन डांगरां के के आग लाग गई? आग तो मैं लगाण आला हूँ किसे दिन, दे दूंगा उन्हें कसाइयां के। तो दे दो फेर, मेरे ते के सुणाओ हो? मैं तो आप दुखी हूँ इन डांगरां ते। तू तो चाहवे ए न्यू सै। मैं के चाहूँ हूँ, सही कहूँ हूँ। घर में कोई और भी होगा डांगरां का काम करण खातर, अक मैं एकली ए सूं? और कौन संभालेगा? माँ के करे है सारे दिन? कम ते कम जाके संभाल तो ले उनने, बाकी काम तो मैं करूँ ही हूँ। माँ ए तो संभाले है, और के तू सारे दिन पहरा दे इनका? जे माँ संभाले है, फिर माँ ते ही कहो, मेरे क्यों सर हो रहे हो? अरे माँ सुबह पूजा पाठ भी तो करे है, इतने तू देख ले। क्यां का पूजा पाठ? कर दो आरती, बजा के थोड़ी देर घंटी, और फिर हांडेगी सारे दिन चुगली चाटा करती। घणी मत ना बोले, माँ के बारे में एक शब्द नहीं सुनूंगा, समझ गई? हाँ, क्यों सुनेगा? मेरे बारे में सुन ले और मेरे ते सुना दे। अरे तू तड़के तड़के दिमाग खराब ना करे। अरे क्यां तै तड़के तड़क कलेश कर रहे हो भाई? ले प्रसाद ले। ले। मेरे हाथ में झाड़ू सै माँ, भीतर धर दे, बाद में ले लूंगी। क्यां तै रुक्के मारे था भाई, के बात होगी? हे माँ, वा घेर में भैंस खुट्टा पड़ा रही थी, मैं तो उसकी कहूँ था, कम से कम या संभाल तो लेवे। खुट्टा क्यां तै पड़ा गी वा? आज उसने पानी ना प्याया के? मन्ने के बेरा इस बात का, मैं तो बांध आया उसने दूसरे खुट्टे के। और फिर उसका खुट्टा? वो भी गाड़ आया। चलो कोई ना, फिर इसमें छोह में आण की कौन सी बात है? घर के काम तो न्यूए मिलजुल के करया करे। वा बात ना है माँ, वो तो ठीक समय टेम पर चला गया, ना सब किमे खिंडाए पाती वा। अरे जो ना होया उसके बारे में क्यों चिंता करो हो? मन ने शांत राख्या करो, बाबा श्याम सब भली करेगा। देख ले, देख ले माँ, किसी स्याणी बात करण लाग रही है, अर एक तू एक बात का भी सही जवाब नहीं दियो कद्दे भी। हाँ तो फिर माँ के भजन सुन लिया करो, मेरी गैल मत ना जिद्या करो। मेरा से तो जिसी बात कहोगे उसे जवाब मिलेंगे। अरे तू घणी तो नहीं बोलण लाग गई दिन ब दिन? बुलवाओ सो जी, मैं तो इसी ना थी। अरे ल्यावे ना जल्दी, कित रहगी? रोज वार करवा दे है। ल्यो, 2 मिनट वार के हो जाओ सै, रुक्के मारण लाग जाओ सो। जब तन्ने बेरा है अक मेरा जाण का टेम हो रहा है, तो जरूरी है वार करनी? घर में और भी घणे ही काम हो जा हैं, आपके लत्त्यां के भी तो प्रेस करी है। तो यो काम रात का होया करे, नू कोनी तड़की तैयार होण के टेम पे प्रेस करण लाग जावे। सांझ ने भी करी थी प्रेस, वे कपड़े थमने पहरने ही ना थे। तन्ने सारा बेरा है कद कौन से लत्ते पहरया करूं, अर तू एक एक जोड़ी के प्रेस क्यों करया करे? सारा लत्ता के एक साथ प्रेस ना कर सकती? देख, इब सुबह सुबह भिड़न की तो जरूरत सै कोनी, मिल गए ना प्रेस के लत्ते, जाओ इब। अच्छा, एहसान कर दिया के तन्ने मेरे पे लत्ता प्रेस करके? एहसान ने मानना ही कौन है, 2 दिन पीहर चली जाऊं ना तो बेरा लाग जा, करे सै बात एहसान की। तू दिमाग खराब मत ना करा मेरा, बता रहा हूँ मैं तेरे ते। दिमाग तेरा तेरा खराब ना होवे, मेरा भी होवे सै। अरे क्यों लड़ रहे हो भाई तड़के ही तड़क? ले या और आगी आग में घी गेरण ताई। अरे घणी मत ना बोले। बेटा, तड़के ही तड़क कलेश करके ना लिकड़्या करे घर तै, ना तो सारा दिन खराब जाया करे। माँ, या बात इस तै समझा, इसके समझ में ना आती। हाँ, मैं तो पागल सूं, मेरे में तो दिमाग के ना। ए बेटी, समझ्या कर तू भी। मर्द माणसां के सौ ढाल की भड़क हो काम धाम की। अच्छा, म्हारे तो होते ही ना, हम तो कलिहारी सां, थारे बेटे शरीफ और सीधे सैं। तू घणी मत ना बोले, बता रहा हूँ मैं तेरे ते। अरे ओ, क्यों फालतू बोल रहा है? तेरा टाइम हो रहा है ना ड्यूटी का, तू जा। इसने देखे ना माँ, के बोलण लाग रही है यार। रे तू जा भाई जा। क्यों लड़्या करे? अच्छा, मैं ही लड़ू हूँ माँ, आपने इनकी गलती ना दिखे? हे, इसा के कर दिया संदीप ने? रहण दो ना, आपने इनकी मेर लेणी सै। मैं आड़े किसे की मेर लेणे ना आ री, मैं तो समझाऊं हूँ। लुगाई ने सहन शक्ति राखणी चाहिए, न्यू घर नहीं बस्या करे। एकली का करया तो घर बस्सै भी कोन्या, न्यू उजड़े है तो उजड़न द्यो। हे खाटू आले, दिए बुद्धि इनने। अरे सुणे के, ल्या वा डायरी ठा के लिए एक बे। के देखोगे इसमें? अरे वो अमित ते रुपये दे राखे हैं ना, तो हिसाब किताब देखूं हूँ। उसने ब्याज ना दिया है, कई दिन का हो गया। मेरे तो थारा यो धंधा समझ में आता कोनी। क्यों, के कमी इस धंधे में? दम बढ़िया और है, घरां बैठे कमाई हो जा है। अच्छा, और जे कोई खा गया ना रुपये, तो सारी कमाई बराबर हो जाएगी। म्हारे पीसे मारण की हिम्मत है किसे में? इसे कच्चे काम ना करूं। वो तो भाईचारे में एक आध महीना ऊपर नीचे हो जाए ब्याज का, ना तो इसा काम बांध दूं हूँ, महीने आले दिन घर ने दे के जाएंगे पीसे। बेरा ना म्हारे, मेरा काका भी करया करता यो काम, उसके तो कई लाख डूब गए। तू कदे अच्छा भी सोच लिया करे, सारी हाण ये उल्टी बात सोची जावे है। थारे ते तो बातें करणा बेकार सै। बात ढंग की भी तो होणी चाहिए ना। सब किमे बढ़िया चालण लाग रहा है, बढ़िया कमाई होण लाग रही है, अर तू नुकसान की बात करण लाग रही। मैं ना करती कोई भी बात, कर लो थमने जो करना है। अरे जनक। हाँ माँ। वो तेरे बाबू होर कद आवैंगे? माँ, जब ते मेरा बाबू गया ना, तू दिन में दो बार बूझ ले मेरे ते। बाबू एकला ना जा रहा, गाम म्हां ते होर माणस भी जा रहे हैं। अरे बेरा तो मन्ने भी है भाई, मैं तो न्यू बूझूं सूं कद आवैंगे। द्वादशी तो काल की थी, हो ली? हाँ माँ, धजा तो काल चढ़ाई होगी बाबा पे। आज के बेरा आराम करते हो, पैदल गए थे, हाथ भी तारेंगे। हाँ भाई, मैं तो न्यू ही कहूँ सूं, अपणा आराम करके ही आवें। कई दिन तै पैदल चाल रहे थे। माँ, मैं तेरे ते पहले ही कहूँ था, तू भी चली जाती बाबू गेल्या। म्हारा भी पीछा छुटता। रे मेरे गोड्यां में दर्द रहे है ना, जी तो मेरा भी करे था बाबा के दर्शन करण ने। मैं तो भाई रेल में ही चली जाऊंगी। चालिए कदे तन्ने टाइम हो जब। इनने कड़े टेम सै माँ, दुनिया भर का काम तो ये ओट रहे हैं। ये बढ़िया सै ना, बाबा की दया तै ठाली तो कोन्या, जितना कमाओगा उतना काम आओगा। ए माँ, तू चिंता ना करे, अगले महीने चालांगे बाबा के। मन्ने तो कदे घुमा के ल्याए ना, मैं किमे कह दूं तो टेम कोन्या। ए तू भी चालिए गेल्या, फुर्सत सी में चालांगे, बढ़िया दर्शन करांगे बाबा के। मन्ने ना जाणा किते धाम धूम पे, मन्ने तो शिमला जाणा है इबके गर्मियां में। के शिमला हांडे की? तीर्थ स्थानां पे जाणा ठीक रहा करे, समझी? मैं ना मानती इन पाखंडां ने। इसका तो माँ दिमाग खराब हो रहा है। रे कोई ना भाई, घुमा ल्याइए जित इसका जी करे। ठीक सै माँ, देखांगे। ताऊ, इब की बार तो न्यू ए कोना लागे जणै आपां पैदल गए हाँ। मेरे तो कती भी थकान कोना हो रही। भाई, हारे का सहारा सै वो, अपणे भगतां के न्यू क्यूकर थकान होण देगा? ताऊ, सही कह है या बात तो। पिछली बार जब मैं गया था ना, जब तो मेरे पाँव में छाले हो गए थे। भाई, शुरू शुरू में जा जब होए जाया करें, मेरे ना तो कदे थकान होती अर ना कदे पायां में छाले हों। ताऊ, तेरी तो बढ़िया सुण राखी है बाबा ने। न्यू है, तेरे तो घर में सब क्यां की मौज है अर तेरा तो चक्कर भी लागता रहे बाबा के। अरे तू भी चाल्या कर भाई, फिर के दिक्कत सै? ताऊ, कित चाल्या जा सै, इब हो आया और बेरा ना आगे कद नंबर पड़ेगा। भाई, बाबा पे भरोसा रख, उसकी भक्ति में ध्यान दे, वो सब ठीक करेगा। Our new कह्या करें, अर भाई नाम सुमरण में के पीसे लागे हैं, जे घर में बैठ के नाम सुमर ले। ताऊ, मैं तो इस टोटे ने दुखी कर राख्या हूँ, नी जी तो मेरा भी बहुत करे है। कोई ना बेटा, खाटू वाला तेरी मनोकामना जरूर पूरी करेगा। अच्छा ताऊ, न्यू बता, जे बाबा का भंडारा कद करेगा? तूने तो कई साल हो गए खाटू जाते जाते। देखो भाई, बाबा की मर्जी। बाबा की मर्जी तो खूब सै और सब क्यां की मौज रही, बस थम अपणी मर्जी बणाओ। भाई, चाहूँ तो मैं भी न्यू ए सूं अक बाबा का भंडारा करूँ, अर बाबा के बोल के भी आया सूं मैं। फिर तो ताऊ जरूर होवेगा। हाँ भाई, जरूर। ठीक सै ताऊ, जय श्री श्याम। जय श्री श्याम भाई, जय श्री श्याम। आज तो जल्दी ए आ ली। ए जल्दी ना आई, तू ही लेट सै। ए बेबे, हो ही गई लेट, के करूं, घर के जंजाल तै लिकड़्या ही ना जावे। करना ही करना, इसमें भी के वार करनी, बढ़िया सै अपणे सीले सीले कर ल्यां तो। ए बेबे, तेरी मौज सै, तेरे आला नौकरी जाए पाछे तू ठाली की ठाली। अर एक म्हारा वो तेरा जेठ सै, एड़े हांडे जावे सै, अर ऊपर तै सासू सुसरे, तू सही पैंडा छुड़ा गई। घाटे में तो तू भी ना सै, म्हारे तो एक कै तनखा आवै सै, अर तेरे धोरै कई ढाल की कमाई सै। एक कमाई कमाई दिखै सै, काम ना दिखता तन्नै, भड़क ना दिखती। एक काम करै ना, तू ले ले कमाई, कर ले बूढ़ा बूढ़ी नै साझे। ए ना बेबे ना, मैं कोन्या राखती अपणे धोरै, मुश्किल तै तो पैंडा छुट्या है। बूढ़ा तो फेर भी ठीक सै, पर या बूढ़ी, या ना सै किसे काम की। मेरी हिम्मत सै जो मैं झेल री सूं। ए तू के झेल री है? बेशक तै न्यारी रहो, पर दिन में दो चार गेड़े तो मार ही देवै है। अर इसा टेम पै आवैगी जब मेरी अर तेरे देवर की किमे बात हो री हो। ए हाँ, या बात तो तू ठीक कहवै बेबे। मैं भी जब तेरे जेठ तै किमे बात करूंगी ना, जब वे बीच में आ ले है बाबा बाबा करती। ए बाबा की अर भगती की तो खामखा बात करै है। जो इसी भगतणी है तो जावै क्यूं ना कोई आश्रम में, देखै क्यूं ना कोई धाम। अड़ै म्हारी छाती क्यूं भर राखी सै? सही कहवै तमन्ना, जै इसका कितै कलेश कट जा ना तो म्हारी जिंदगी सुधर जा, ना तो सारी जिंदगी न्यूए धक्के खाणे हैं। बाट देख बेबे, यो भी होवेगा एक दिन। ए तमन्ना, तू ए बता दे ना, के करणा चाहिए हमनै? बाबू, आ गए थाम? हाँ। जय श्री श्याम। जय श्री श्याम भाई। माँ, देख बाबू आ गया। जय श्री श्याम जनक के बाबू। जय श्री श्याम। के बात है, न्यू क्यूकर? किमे चिंता सी में लागै सै? ना ना, चिंता क्यां की, मन्नै तो बस आपकी ए फिक्र हो रही थी। फिक्र? फिक्र किस बात की? पैदल गए थे ना, कदे थकान होगी हो, पैरां में छाले या दर्द हो गया हो। बावली सै तू, अपणी फिक्र करणिया वो बैठ्या रे, फेर आपां नै किस बात की टेंशन सै? अर ये देख, जिसा गया था ना, उस तै भी किमे न किमे तगड़ा होके आया सूं। बोल हारे के सहारे की। जय हो। ले बाबू, तेरे पैर दबा द्यूं। अरे ना ना, किमे ना हो रहा मेरे। बैठा ना बाबू तू। ले भाई, ना मानना तू। न्यू सै बाबू, थोड़ा बहुत पुण्य हमनै मिल जा। जय श्री श्याम बाबू। जय श्री श्याम बेटा, जय श्री श्याम, खुश रहो। बाबू, किसी की रही यात्रा? खूब बढ़िया बेटी, बहुत बढ़िया। जा ए, तेरे बाबू खातर थोड़ी चा बणा ले। हाँ भाई, थाम भी जा आओ एक बार बाबा के। ठीक सै बाबू, देखूंगा, बणाऊंगा प्रोग्राम। पर पूनम तो किते और घूमण की कहे थी। फिर घूमण दे, या ही उम्र सै घूमण की, बाबा के भी घूम आवैगी एक बै। मैं भी तो न्यू ए कहूँ सूं। तो मैं तो तन्नै भी कहा था, तू चाल पड़ती। स्याणा, मेरे पै कड़ै पैदल चाल्या जा है इतणा। पैदल चालण में किमे दिक्कत ना आवै, वो आप चला दे बाबा। चलो, देखूंगी इबकै फागण में। भाई, मैं तो न्यू कहूँ सूं, बाबा नै अपणा ताईं खूब दिया सै अर देणे लाग रह्या सै, तो आपां नै भी बाबा खातर कुछ करणा चाहिए। के करां, बताओ बाबू। भाई, मैं बाबा पै भंडारा बोल के आ रह्या सूं, इबकै द्वादशी नै भंडारा कर द्यां के? आगली नै एक बार संदीप तै बात कर ल्यूँ हूँ, फिर बता दूंगा। अरे सही कह है तेरा बाबू, गाम आले मंदिर में बाबा का जागरण अर भंडारा करे द्यो। हाँ माँ, कर द्यांगे, कोई दिक्कत ना है। एक बार संदीप तै बोल बतला तो ल्यूँ। या बात सही सै भाई, दोनों भाई बोल बतला के अर यो काम कर द्यो। ठीक सै बाबू, करांगे कुछ ना कुछ तो। बाबू चाय। ए बेटी, यो प्रसाद सै बाबा का, यो ले जा, अपणे मंदिर में चढ़ा दिए अर संदीप कानी भी दे दियो। ठीक सै बाबू। बस रे, बस, भतेरा। पी ले बाबू, चाय पी लो। एक बात सै, बाबा की दया तै सारे काम बढ़िया हो रहे सैं। इन दोनों भाइयां का प्यार न्यूए बणा रहो अर घर की बरकत। ठीक है स्याणा, या सब खाटू आले की कृपा है। के करण की कहो थे? के मतलब? आप बाहर बाबू तै बात कर रहे थे ना कि हाँ बाबू कर द्यांगे, वो पूछूं थी। अच्छा, वो बाबू न्यू कहा था, बाबा श्याम का भंडारा कर दो भाई। अच्छा, फिर के करोगे? मन्नै कह दी, कर द्यांगे। संदीप तै बोल बतला ल्यूँ हूँ, दोनों भाई करांगे फिर। और जे संदीप ना मान्या तो? मानना क्यों ना का, के दिक्कत सै उसकै? ना, फिर भी मान लो, जब वो नाट गया, तो फिर के आप एकले करोगे? ना, एकला ना करूँ। हाँ, इतना खर्चा एकला क्यों करे? अरे ना, खर्चे की बात कोन्या, खर्चा तो मैं एकला लगा दूं, पर भाई का शामिल होणा भी तो जरूरी है ना। एकले क्यों लगाओगे? अरे इन कामां में पीसा लगाएड़ा बेकार ना जाया करे, नू सै भाई गेल्या होणा चाहिए। ठीक सै, मैं जाऊँ सूं। कड़े जावै है? तमन्ना कहड़ी नै, बाबू नै कही थी ना, प्रसाद दे आइए। ठीक सै, जा दे आ। अरे। लुगाई नू कहवे हैं, तमन्ना तू तो ठाठ ले रही है, किम्मे काम कोनी, ठाली रहवे है। अड़े सबेर आला तो निमड़दा भी कोनी, जै पहली सांझ आला शुरू हो जा है, तो घड़ी आराम भी ना कर पाती है। ए, के कर रही सै तमन्ना? किम्मे ना, रोऊं सूं अपणे कर्मां नै। आ जा। कर्मां नै क्यों रोवे सै? इसी के बिजली पड़गी? ए, छोड़ ना इन बातां नै। तू बता, क्यां का डब्बा सा ठा रही है? प्रसाद ल्याई सूं तेरी खातर। प्रसाद क्यां का? ओ बाबू आ लिया ना खाटू श्याम तै। अच्छा, आ लिया के बाबू? हाँ, आ लिया। और जो गाम मां तै जा रहे थे, वे भी आ लिए सारे। ठाली माणस सै बेबे, किते हांड ले, हमनै घर तै निकलण की फुर्सत ए ना मिलती। ए, अपणी अपणी किस्मत सै बेबे, पर मन्नै नू लागै, अपणे दोनुआं की किस्मत एक सी सै। एक घर में ब्याह दिए तो एक सी होवेगी। इन बुड्ढे बुढ़िया की भगती नै हम दुखी कर राखे। इब्बे और तैयारी कर ले दुखी होण की। के मतलब? इब के होवेगा? भंडारा। भंडारा? क्यां का? बाबू बेटा सलाह मिला रहे थे कि श्याम जी का भंडारा करेंगे। कड़े? गाम में। अच्छा, फिर कर लेंगे। मन्नै इन बातां तै कोई मतलब ना सै। ए, मतलब क्यों ना? वो नू कहवै था, अक दोनों भाई मिलकर करांगे। अच्छा, फिर? फेर के, समझी कोन्या के तू? मतलब? गाम का भंडारा के सहज ही हो जाएगा, लाखां रुपये लागेंगे। हाँ, या बात तो तू सही कहवे है, खर्चा तो घणा ही आ जाएगा। या ए तो बात सै, भंडारा बोले कोई अर करे कोई। असल में बेबे म्हारे आले सै इसे, जो माँ बाबू नै कह दी ना, वा करनी ही करनी। माँ बाबू का के बिगड़ेगा अर के गाम का बिगड़ेगा? और के, गांव वाले तो खा खा के अर झाड़ के पाछे नै चले जावेंगे, उल्टा खाणे में ही कमी और बता देंगे। फेर बता, नू भंडारा करे तै जे भगवान मिले, तो भगवान तो अमीरां के घरां बैठे रहवे। और के, यो दिखावा करना जरूरी ना होता। अरे दिखावा कर ले, पर यो खर्चा करना ठीक कोनी। इब्बे म्हारा खर्चा हुया ही के है, खर्चा तो शुरू होवेगा। अर ये इब्बे पहले। के करां बेबे, ये कमावे सै, अपणी के मानेंगे? क्यों, ये के एकले कमावे सै? म्हारा किम्मे कोनी? हम सारे दिन घर में मजदूर की ढाल लागे रहवां। बात तो तू सही कहवे सै, अपणा काम गिणती में ना आता। देख तमन्ना, मन्नै तेरे जेठ की मन की बात ली थी भंडारे के बारे में। अच्छा, के बोल्या? नू बोल्या, भाई साथ देवेगा ना, जब्बे करूंगा भंडारा, एकला ना करूं। फेर इब? इब बात सै संदीप के ऊपर। अर वो मेरी माने नहीं। हाँ, तो फिर चला अपणा दिमाग अर कर किमे। अक बोलण बोलण की ए सै। बोलण बोलण की क्यों सूं, करना भी जाणू सूं। हाँ, तो फिर कर, अर इसा कर कि संदीप हाँ ही ना भरे भंडारे की, फेर देखूंगी वो एकला क्यूकर करेगा, इसकी गारंटी मेरी। ठीक सै, करूंगी किमे। हाँ, तो तावली ए कर लिए, कदे वे दोनों भाई बतला जा। ठीक सै बेबे, आज जे ले। ठीक सै, ले प्रसाद, चालूं मैं। तो टूट गया तो कबाड़ में गेर दियो। लोई गेर राखा, सारा सामान खिंडा खिंडा। कित गए वे पे? आना कहनी पड़ेगी। भाई जनक, के हाल सै? बढ़िया भाई अनूप, तेरी सुणा। मैं भी बढ़िया। भाई, मन्नै एक बात सुणी सै, साच्ची सै कि झूठी? बुआ बुद्दीप, के सुण ली तन्नै? मन्नै सुणी सै, थम बाबा का भंडारा कर रहे सो। अरे बैरी, कित्ते सुण ली या बात तन्नै? कित्ते सुणी हो? तू नू बता, या बात सही सै गलत है? अरे तू बता न, तेरे तै किसने कही है? बस मन्नै कह दी ना, सुणी सै। गाम बसै ना है, जै पहले मंगते फिर लिए। के मतलब? कुछ मतलब ना। अरे बता तो दे, सही सै कि गलत? बाद में बताऊंगा। ले भाई, जब भंडारा करे सै तो बताण में के जा सै? यो तो धर्म का काम सै, पूरे गांव नै बेरा पाटना चाहिए इस बात का तो। तो थारे पेट में कोई बात पचत्या है कि ना? के बात होगी? अरे घर में थोड़ी ही बात चाली थी, वो बात का सारे गाम में जिक्रा हो गया। किमे होया भी होगा, कौन सी बात का? वो भंडारे आली बात है, जो बाबूजी करा करे था। हाँ, फिर क्या हो गया? सारे गाम में बेरा पाट गया। थारे तै तेज खबर आले भी कोनी, जितनी जल्दी थारी बात बेरा पाट्या गाम ने। आप तै किसने के कही सै? और गाम ने क्यूकर बेरा पाट गया? वो अनूप मिल्या था, वो कहवै था। अनूप? उस तै किसने बताई? थारे काटेड़े रोग पावेंगे ये, और कौन बतावै था? मेरा नाम तो लेओ मत ना, मन्ने तो किसे आगे जिक्रा भी ना करया है इब्बे। तो और कौन बतावै था उस अनूप तै? हाँ, तो उससे तो पूछता, मेरे सर क्यों हो रहा सै? अरे पूछी थी मन्ने, उसने बताई कोन्या। हाँ, तो ना बताई तो मेरा नाम बीच में कित तै आ गया? मेरा के कसूर सै इसमें? देख, के तो तन्ने बेरा इस बात का, के माँ बाबू ने। तो माँ ने बताई होगी फेर। ना ना, माँ ऐसा काम कदे भी ना करे। देख, माँ की किसी मेर आवे है, माँ क्यों ना बता सके? माँ बैठे है लुगाइयां में, दूसरां के घरां जावे, कर दिया होगा जिक्र किसे आगे। आप एक बार पूछ के तो देखियो। ना ना, के पूछूं मैं? पर यो काम सही ना है। इब्बे काम फाइनल ना होया है, इब्बे तै पहले ढिंढोरा पीटण का के फायदा? ढिंढोरा के पीटणा सै? एक अनूप ने तो बेरा सै, उसने समझा दियो बस। अरे तू जाणदी कोनी अनूप ने, वो अब दूसरी भुआ बुद्धि सै, इब लग तो उसने पूरे गाम में कर दी होगी। हाँ, तो उसे टाइम बात क्लियर करके आते, खामखा। आज क्लियर बात करनी पड़ेगी संदीप तै। हाँ ठीक सै, कर लियो जो बात करनी सै, पर बेफालतू में मेरे ऊपर छो में मत ना आया करो। और किस तै करूँ तो? माँ तै, माँ तै कह सको हो ना आप, उन तै कहण में के दिक्कत सै? कुछ ना। यो आज जे बात करेगा संदीप तै। तमन्ना, कर कुछ इसके जाण तै पहला। आज तो जल्दी आ गए। क्यों, इस बात तै भी किमे दिक्कत है के? मन्ने के दिक्कत हो थी, बढ़िया ही बात सै, आदमी टाइम सिर अपने घरां आ जा। बेरा ना, बूझ्या तो इस ढाल है, जणू किमे दिक्कत होगी हो। आप ना सारी हाण छो में बोले जाओ हो, मन्ने के गलत बात कह दी? छो नू ही ना आता, तू ठुआवे है छो। अच्छा, के कह दिया, बताइयो एक बार। असल में तो आपने मेरे ते दिक्कत हो रही है, कदे सीधे मुंह बातें ना करते। ठीक सै, मैं भी ना बात करूं। के बात होगी? नू क्यों बैठ गई बे? कुछ ना, आपने मेरी शकल देख के छो आवे सै ना, मैं आपने मेरी शकल ही ना दिखाती। अच्छा, और किस तै दिखाओगी फिर? मैं बोलूँ ही कोनी आप तै। देख के एक्टिंग कर रही है। एक्टिंग ना करती जी, साची कहूँ हूँ, मैं ही खराब सूं। मेरी हर बात बेकार रहवै सै, जब तो आपने छो उठे है। अरे यार, वा बात ना है, ऑफिस की किसे बात पर छो आ रहा था। हाँ, सारी दुनिया का छो मेरे पे आके उतरे सै। अरे यार, देख के छोटी सी बात ने लेके बैठ गई। छोटी बात ना सै जी, आपने बेरा भी सै। आपके जाते ही मैं सारे दिन आपके बारे में सोचे जाऊं और फिर सांझ होते ही आपकी बाट देखण लाग जाऊं, अक कब सिक आवेंगे, कब सिक आवेंगे। और आप? अच्छा चल ठीक सै, ना करूँ छो, जा चाह बना ल्या। इब्बे ही कहो हो आप, तड़के ही फिर वही काम पावगा। अरे ना, तन्ने मेरे पर भरोसा कोनी के? ना। अच्छा, देख लिए फिर। ना ना, सै, आप पे ही भरोसा है, और तो मन्ने किस्से पे ना है। हाँ, या हुई ना बात, मान गई ना? नू ना मानूं इतनी आसानी तै। तो क्यूकर मानेगी? आपने मेरी एक मांग पूरी करनी पड़ेगी। अच्छा जी, डिमांड? हाँ। बोल तो के मांगे है, आज तेरी हर डिमांड पूरी होगी। वो मैं नू कहूँ थी, माँ ने मेरी कुंडली दिखाई थी पंडित जी आं तै, और पंडित जी ने शनि भारी बताया है अपने पे। अरे कुछ ना होता यो। सुनो तो, इलाज भी बताया सै। कौन सा इलाज? वे नू बोले, शनि धाम पे जाके एक भंडारा करना पड़ेगा, फिर सारे भार उतर जाएंगे। भंडारा के नू ही हो जाएगा? समझा करो जी, यो इलाज इब खातर नहीं, आगे भी काम आवेगा। के मतलब? म्हारे इब्बे औलाद ना हुई सै जी, इसमें भी शनि का ही प्रभाव बताया सै पंडित जी ने। अरे यार, तू ये के बखेड़े लेके बैठ गई? बखेड़ा ना सै जी, सब करे है जिसके या दिक्कत होवे है, और शनि महाराज सबकी मनोकामना पूरी करे हैं। अच्छा। करांगे ना हम यो काम? सोच के बताऊंगा। ना ना, आपने कही थी, वादा करया था, कुछ भी मांग ले, सारी मांग पूरी करूंगा। अच्छा। हाँ, अपनी जुबान ने याद रखो। चल ठीक सै, कर लिए जो भी करना है। मैं एकली थोड़ी करूंगी, आपने मेरा साथ देना पड़ेगा। चल ठीक सै, दे दूंगा। और बता। पक्का वादा ने? हाँ, पक्का वादा, तेरी कसम। इब खुश? बहुत ही ज्यादा खुश। इब आप बैठो, मैं आपके खातर एक चाय बना के ल्याऊं सूं। ठीक सै, बढ़िया सी बना के ल्या, स्पेशल सी। रै संदीप, सै के घरां? संदीप। हाँ जेठ जी, राम राम। सै के संदीप? हाँ, वो रही ही। बैठो आप, बुलाऊं हूँ। हाँ भाई। अरे आजा, बैठ संदीप। सुणै है के? भाई खातर भी बना लिए चा। अरे चा नै तो रहण दे, चा ना पीऊँ मैं। चढ़ा रखी है भाई, पी लियो ना। अरे किमे एक खास बात करण आया हूँ मैं। अच्छा, बता भाई, के बात होगी? तन्नै बेरा है, म्हारा बाबू खाटू श्याम जी के पक्के भगत सै। हाँ, वा बात तो है भाई। आ लिया के बाबू? हाँ, बाबू तो आ लिया। और सही होगी के यात्रा? हाँ, सही है बाबू, जमा चंगा घूमण लाग रहा था मैं, बाबा की दया तै। चलो बढ़िया भाई, बताओ के बात थी? बात या थी भाई, बाबू नै कई साल हो लिए खाटू श्याम जी की पैदल यात्रा करते आणे। हाँ भाई, 7-8 साल तो हो लिए मेरे ख्याल तै। हाँ, बिल्कुल हो लिए भाई, पर बाबू की एक इच्छा है। के इच्छा सै? बाबू नू चाहवै है भाई, आपां खाटू श्याम जी का जागरण अर भंडारा कर द्यां। या तो अच्छी बात सै भाई। हाँ, अच्छी बात तो सै, माँ भी नू ही चाहवै है। फिर के दिक्कत सै? दिक्कत या सै, मन्नै तेरा साथ चाहिए, मैं एकला थोड़ी करूँगा। मेरा साथ है? मैं किमे समझा कोन्या। अरे भाई, साथ रहवेगा जब तो इतना बड़ा काम करांगे। मैं तेरे साथ सूं, बता के करना है? साथ रहना भी है और खर्चा भी लाना है तन्नै। खर्चा भी? मतलब हमने करना है यो काम? और कौन करेगा? मैं सोचा माँ बाबू कर लेंगे, बाबू की पिलसण आवे, और बाबू धोरे के कमी है? बाबू की पिलसण तो भाई महीने की महीने खर्च हो जा है, और जो पीसे जुड़े हैं बाबू के, तो बाबू कदे किते तीरथ पे, कदे किते तीरथ पे जाया रहे है, वे गेल्यां की गेल्यां खर्च हो जा है। अच्छा। अच्छा के, इसमें सोचण वाली बात कौन सी है भाई? यो काम तो करना ही करना हमने। और कद करना है यो काम? आगली द्वादशी नै करना है भाई यो। आगली द्वादशी नै? मुश्किल है भाई फिर तो। क्यों, के हो गया भाई? एक खर्चा सा आ रहा है। पर के खर्चा आ गया? सै किमे भाई, किसे धार्मिक काम पे ही है? अरे यो भी धार्मिक ए तो काम सै, इसे पे कर ले भाई, एक ए बात सै। चल मैं किमे सोच के बताऊंगा, देखां किमे एडजस्ट हो जा तो। ठीक सै भाई, फिर बता दिए एक दो दिन में, तैयारी भी तो करनी है। ठीक सै भाई, चाय पीवे ना, फिर ठंडी हो जाएगी। काढ ली नींद? हाँ, थोड़ा देर नै आराम सा मिल गया। इब रात नै के सोवेगा? इतनी देर कित सोया सूं, थोड़ी सी देर आँख लागी सै। चलो कोई ना, हार तारणी भी जरूरी है। उड़ै राह में के बेरा किसी नींद आई होगी। ना ना, इसी बात ना सै, बाबा के भगत बहुत बढ़िया सै, जगह जगह शिविर लगा राखे सै, नहाण की, खाण की, सोवण की, इसी बढ़िया व्यवस्था कर राखी सै, माणस का घर नै आवण नै जी ना करता। अच्छा जी, यो तो बढ़िया काम सै फिर। सब बाबा की कृपा सै। बाबा या कृपा सब पे बना के राखे। जो बाबा नै दिल तै याद करे है ना, वो कदे जिंदगी में दुखी ना पावे। जनक कित गया? उसने कोई जवाब भी ना दिया। संदीप, कड़ै जा रहा है जनक तो बात करण। बात करण? क्यां की बात है? वा ए भंडारे आली। अच्छा, ले बढ़िया सै, दोनों भाई बोल बतला के कर लेंगे। संदीप तो आ लिया होगा नै? हाँ, आ तो लिया करे इस टाइम। अच्छा, ठीक सै, मैं तो थोड़ा हांड के आऊँ सूं। ठीक है, तावले आ जियो, रोटी पाणी का भी टेम हो रहा है। आ ल्यूंगा, थम बना तो ल्यो। माँ जी, ये सब्जी काट दो ना एक बार। ए, मेरा तो पूजा पाठ का टेम हो रहा है, तू ए काट ले। मैं तो हलवा बनाऊँ थी माँ। हलवा? क्यां खातर? बस नोए, मेरा भी जी सा कर रहा था। अर बाबू भी तो आया है धाम पर तै। ए, तेरा बाबू तो राह में खूब हलवा, पूरी, मिठाई खा के आ रहा है, उस खातर तो कुछ हल्का फुल्का ही बना दिए। माँ जी, वो थारा बेटा भी कहवै था हलवा बनाण की, तो फिर मैंने तो नोए ना बनाया कि बाबू आ जा है, फेर किमे करांगे। ठीक सै, पाछै बना लिए तेरा हलवा, पहले यो सब्जी आला काम निपटा ले। इस बुढ़िया तै एक काम की कह दो, जब वे भक्ति में लाग जा है, सारा काम मन्ने ही करणा पड़ै है। मैं नू कहूँ था, वो अपणे आली पूजा आगे सी नहीं कर ल्यां? ना ना, मन्नै माँ धोरै फोन कर दिया। शनि धाम पे पहले भंडारा बुक करवाणा पड़ै है, वे बात करण लाग रहे हैं। यार, इतनी तावळ क्यां तै कर रही है? गैल गैल फोन भी कर दिया। जो काम करणा सै उसमें क्यों ढील करी? वो कह्या करै ना, शुभ काम में किसी देरी। क्यों, कुछ गलत कर दिया? गलत सही तो के बताऊं इब, सोचूं हूँ के करूं। करणा के सै, इब हाँ भरी है तो काम तो करणा ही पड़ेगा। अरे तेरी तो हाँ भर ली, पर अड़ै बाबू आली भी तो देखणी सै ना। मन्नै बेरा था किमे न किमे आंट लगावेंगे घर आले। आंट आली के बात होगी इसमें? आंट ए सै या, हम किमे भी काम करण चाल्लों, बीच में अपणा काम घुसा दे हैं। न्यारे होण का के फायदा होया जब उड़ै बैठे भी छाती फूकै सैं। बकवास मत ना करै। आपनै लागती होगी बकवास, मैं तो अपणे मन की कहूँ हूँ, जो बात सै वा। अरे तू फालतू बात बंद कर, नू सोचण दे करणा के सै। देखो जी, वो करियो जिसका ब्योंत हो, कदे दोनों कामां की हाँ भर के बैठ जाओ। हाँ तो वही तो सोचूं हूँ, कौन सा काम पहली करणा चाहिए। करणा के सै, जिस काम की पहले हाँ भरी सै वो करो। बाबू हर तो हर साल जावैं खाटू श्याम जी, फेर कर लेंगे। सही कहा, हाँ, दोनों कामां की ना ओटूं, ना तो सारा बजट बिगड़ जाएगा। फेर देखांगे, कह दूंगा भाई तै, अगर तेरे धोरै पैसे हों तो तू कर ले, ना फेर अगले साल देख लेंगे। ठीक सै, देख लियो जो कहो। जय श्री श्याम हरे बाबा, जय श्री श्याम। अरे के बात होगी, क्यूकर चों मारी है? कुछ ना, बस दिमाग खराब सा हो रहा है। तेरा क्यां तै दिमाग खराब हो गया? क्यों, मेरा दिमाग खराब ना हो सकै? हाँ हाँ, हो सकै है, पर किसने कर दिया तेरा दिमाग खराब है? तेरी माँ नै, और किसने? माँ नै? पर क्यों? के फायदा बताण का? थम कौन सा यकीन करोगे मेरी बात का? अरे बता तो दे, के कर दिया इसा माँ नै? मैं नू कहवै थी, बाबू आया सै, थोड़ा हलवा बणा देती प्रसाद सा। हाँ, फेर? फेर के, मना कर दिया। नू बोली, क्यों खर्चा करै सै, तेरा बाबू तो बाहर खा पी के आ रहा है। बात तो या भी सही है। सही के सै इसमें? मेरा भी जी कर रहा था, अर फेर आप भी तो कह रहे थे। अर बाबू बाहर से किमे खा पी के आया हो, म्हारा भी तो किमे फर्ज बणै सै अक ना? बात तो या भी सही सै। फेर या बात अपणी माँ तै भी कहो, मेरा के सही गलत करण का के फायदा? अरे रुक जा यार, माँ पूजा पाठ करण लाग रही है। सुणो जी, थमनै छो तो आवैगा, पर एक बात और सै। और के बात होगी? नू तो माँ सारे दिन ठाली रहवै सै, अर जब भी मैं कोई घर का काम करवाण लागूं ना, तो जाके जय श्री श्याम, जय श्री श्याम करण लाग जा सै। अरे माँ बाबा की भक्ति तो करै सै। तो बाबा नू भी ना कहता कि घर का कोई काम ए ना करो, बाकी थारे तै किमे कहण का फायदा तो सै नहीं। खाटू धाम विराजत अनुपम रूप धरे, बाबा जय श्री श्याम हरे। ओहो काका, जय श्री श्याम। जय श्री श्याम भाई, जय श्री श्याम। और कैसी रही थारी यात्रा? भाई, यात्रा तो बहुत बढ़िया रही, पर तू ना चाल्या इब के? काका, चाल तो पड़ता, पर वो म्हारी भैंस ब्यावै थी। अच्छा, ब्यागी फेर? हाँ काका, ब्यागी, काटड़ा दिया सै। ठीक सै भाई, खर्या धन सै यो भी, अर धीणा हो गया घर नै। हाँ, या बात तो सही काका। अच्छा काका, एक बात सुणी थी। बता भाई, के सुण लिया तन्नै? मन्नै सुणी थी तम भंडारा करो सो बाबा का। अरे तेरे तै किसने बता दी? बस काका, नू ही समझ ले, बाबा नै ही बता दी। अच्छा रे, बाबा की या ए मर्जी सै तो कर द्यांगे भंडारा भाई, के दिक्कत सै? सही बात सै काका, करणा भी चाहिए, जब बाबा नै सब किमे दे ही राख्या है तो। हाँ भाई, मर्जी सै बाबा की। फेर काका, लाड्डू करोगे अक हलवा भी? भाई, वो दोनों भाई बोल बतला के कर लेंगे। दोनों भाई मिलके करेंगे के? हाँ, मिलके ही करेंगे। क्यों? ना, वो संदीप तो न्यारा रह सै ना। भाई, घर तै ही न्यारा सै, दिल तै न्यारा थोड़ी सै। अर दोनों भाइयां में कोई बैर थोड़ी सै, ना कोई लड़ाई झगड़ा। हाँ, या बात तो सै काका, प्यार पूरा सै दोनों में। सब बाबा की दया सै बेटा। चल ठीक सै काका, फेर तारीख के धरी भंडारे की? अरे तारीख भी धर द्यांगे, इब्बे तो विचार बणाया सै। विचार? विचार तो बदल भी सकै सै काका। ना ना, इसी बात क्यों करै है? क्यों बदलेगा विचार? ले काका, वो तो बेरा पाट ही जाएगो। क्यां का? तारीख का। के होया रे? के बोल्या संदीप? माँ, सही सा जवाब ना दिया संदीप ने तो। के मतलब? नू कहा था किमे खर्चा सा आ रहा है। अरे, जब यो भी तो धर्म का एक काम सै, इसमें के दिक्कत सै? वो भी धर्म के काम में लगाण की कह रहा था। अच्छा, मतलब नाट गया के? नाट्या भी कोनी, अर हाँ भी ना भरी उसने। यो के मतलब होया? फिर कही के सै? नू कह था सोच के बताऊंगा। चलो भाई, सोच के बता देगा, पर हम तो न्यू ए चाहवां थे यो काम होए जावे रे। मैं भी तो न्यू ए चाहूँ माँ, अगला भी साथ होना चाहिए ना। के बात होगी रे, किसका साथ चाहिए? संदीप का, भंडारे खातर। फिर संदीप के नाटे सै, इसके साथी सै? बाबू, नाटता भी कोनी अर हाँ भी ना भरता वो। के मतलब रे? इब उसने कोई साफ जवाब ना दिया है। भाई क्यूकर ए कर, इब तो मिलजुल के इस काम ने कर ल्यो, गाम में और चर्चा होगी इब तो। या बात गाम में क्यूकर पूंची? तमने करया होगा किते जिक्र? हमने तो ना करया। माँ, तन्ने करया था किते जिक्र? ना रे, मैं कित करूँ थी। और कौन करे था माँ? कोई भी बात करण ते पहले सोच लिया करो, इब कोई फाइनल थोड़ी होया था। रे तो मन्ने किस ते के कही सै? बोल जा हला बात न कह के। अरे इसकी तो इसी आदत सै, पर तू न्यू बता, तू क्यूकर के करेगा इब? बाबू, बता तो दी, संदीप ने इब कोई जवाब ना दिया है। और फिर वो काल नाट गया तो भाई? तो बाबू, वा भी देखांगे। तन्ने किस आगे जिक्र कर दिया? आप भी मेरा ही नाम ल्यो हो, मन्ने बता तो दी, मन्ने किसे आगे जिक्र ना करया। तेरा भरोसा ना सै। मन्ने तो बेरा है ना, अक मैं साच बोलूं हूँ, कोई मानो चाहे ना मानो। जब वो नाटण लाग रह्या, फिर आप क्यों दुखी हो सो? आप भी टाल मारो। अरे यार, इसमें दुखी क्यों होना है? अर फिर बाबू ने कही है, कोई हम गलत काम थोड़ी कर रहे हैं। गलत तो हो ही जा सै, जब सारा खर्चा हम लगाण लाग रहे, फिर इसमें सही के रहेगा? अरे, धर्म के काम में पीसे लगाणा अच्छा होया करे, अर सब सही होवेगा। धर्म और पाखंड में फर्क होया करे। अरे तू पागल है के? हम पाखंड कर रहे हैं? देखो जी, मैं तो नू कहूँ सूं, ये पूजा पाठ और कर्म धर्म तो अपने मन के होया करे। ये जागरण और भंडारा, ये तो दिखावा ही हो गया ना। घणा ज्ञान मन्ना देवे मेरे ते, मन्ने बेरा है के करणा है के ना। मैं क्यां का ज्ञान दूं सूं, मेरी तो ना थमने कदे सुणी अर ना कदे मानी। के ना सुणी अर के ना मानी? कुछ ना मानी। मैंने एक बात कही थी माँ तै कहण की, वा मानी के? कौन सी बात है? हलवे की के? बना ले, कौन नाटे तेरे ते? ले मैं कहूँ माँ तै, बना देगी। हाँ, वो बना देगी, बस रहण दो, छोड़ो इस बात ने। छोड़े क्यों, हलवा तो बनेगा ही बे, और कह तो माँ धोरै बनवा दूं। जी रहण दो, मेरा मूड कोन्या इब हलवा खाण का। आए, के कर रही सै? कुछ ना बेबे, आजा। बैठ। हाय, मना लिया के तन्ने संदीप? क्यां खातर जीजी? उस भंडारे आले मामले में नाट गया ना वो? ना नाट्या सै तो नाट जागा। अच्छा, इसा के जादू मारया तन्ने जो वो तेरी बातां में आ गया? मन्ने पहला ही किसी और काम की हाँ भरवा ली, इब एक टेम पे दो दो काम क्यूकर होवेंगे? अच्छा, इसा के काम करेगी तू? काम चाहे हो अर ना हो, इस खर्चे की तो टाल हो ही जाओगी। और तन्ने के चाहिए? ए, तेरा दिमाग सही चाल रहा है इसे टेम पे, मेरे तो कुछ समझ में ही ना आ रही। वो तो इब भी जिद पड़ रहा है कि करूँगा भंडारा। करना चाहिए बेबे, माँ बाबू ने कही है तो जरूर करो, हम भी लाडू खावांगे। देख किसी स्याणी बने है, म्हारा खर्चा लगवा दे। तो फिर मना अपने आले ने। ए ना मानता, ये म्हारे सासू सुसरे तो खाटू आले के भगत सै, अर वो इनका, जो उनने कह दी वो करनी है करनी। तो करण दे ने। अच्छा, नू क्यूकर करण द्यां? फिर म्हारी के चाली, इन बुड्ढा बुढ़िया की चालेगी। हाँ, या बात तो सही कहवे है बेबे। आए, फिर इस बुढ़िया का करे ना किमे समाधान। मन्ने तो तेरे ते पहले ही कही थी, अक ये दोनों माँ का कह्या में चाले हैं। तू पहले बुढ़िया ने बुरी बना क्यूकर न। ए करी थी कोशिश, पर आगला बुराई सुणता तो कोन्या। सुणे कोई कोनी, बात जब बणे है जब ऊपर पड़े। के मतलब? मतलब तो तू सोच। यार, मैं कहण तो लाग रही, इसे टाइम पे मेरा दिमाग ना चालता। ना चालता तो भुगत बेबे। तू सही है बेबे, न्यारी होके स्वाद ले रही है, तन्ने के करना सै? वा तो अपनी अपनी किस्मत सै बेबे। ठीक सै, तू अपनी किस्मत ने देख अर मैं अपनी ने। मेरा तो श्याम से नाता है। बाबू, ठीक सो? हाँ भाई, कति ठीक ठाक। बढ़िया दर्शन हो गए बाबा के? हाँ भाई, कति बढ़िया। चलो ठीक सै बाबू। हाँ भाई, वो जनक आया था तेरे धोरे? भाई? हाँ। हाँ, आया था बाबू। फिर के जवाब दिया भाई तने? बाबू, इब्बे तो नहीं बन पावेगी बात। क्यों भाई, के बात होगी? बाबू, एक भंडारा शनिदेव पे करना है, तो एक टाइम पे दो दो काम मुश्किल है। अरे यो तो और अच्छा काम सै, धर्म के नाम पर जितना दान हो जाए उतना ही कम है। बात तो सही है बाबू आपकी, पर थोड़ा बजट भी तो देखना पड़े है। अरे जब मन में कोई काम करने की इच्छा हो ना, तो सब किमे हो जाया करे। बाबू, किसी बात करो हो आप, आप के सोचो हो, अक मेरे मन में कोनी यो काम करने की? अरे मन्ने न्यू ना कही। कह तो दी बाबू, अगले की मजबूरी ना समझते, बस भंडारे की आग लाग रही है। अरे आराम ते बोल ले, भड़के क्यों सै भाई? भड़क तो थमने कर राखी है बाबू, जै इब के भंडारा ना भी होगा तो के बिजली पड़े है? किमे घणा नहीं बोले सै भाई, बाप ने ज्ञान देण लाग गया। मैं हाथ जोड़ूं बाबू, किमे ज्ञान ना देता, अड़े गली में तमाशा ना बनाओ खामखा। न्यारा न्यू होया था भाई, अक माँ बाप का मान सम्मान तो करना नहीं। हे खाटू वाले, दिए इन्हें सतबुद्धि। जय हो खाटू वाले की भाई। के कर रही सो माँ जी? ये तू काल हलवा हलवा कर रही थी ना, वो ही बनाऊँ हूँ। फिर काल के हो गया था माँ जी? होया तो कुछ कोन्या, मन्ने सोची तू बना लेगी, पर तन्ने बनाया ही ना। और फिर वो जनक भी कह था। मेरा तो काल जी कर रहा था। कोई बात ना, आज खा लिए, इब तो बन ए गया। बाबू होर ते ही खुआ दो। क्यों, तेरे के होया? बस थोड़ी ही कसर रह रही है इसमें, फिर सारे ने घाल के दे दे। आज इसा हलवा खुआऊंगी, सारा कुणबा याद रखेगा। घूम आए? के घूम आया? मेरा तो दिमाग और घुमा रख्या सै। के बात होगी? किसने के कह दी? अरे किसकी, दूसरे की हिम्मत सै, उरे तो अपने निकम्मे हो रहे सै। अपने? अपने कौन? किसकी बात करो हो? संदीप। संदीप? संदीप ने के कह दिया? किमे बात भी हुई होगी। भंडारे की बूझूं था भाई, तेरा के जवाब सै? फिर नाट गया? नाट गया? नाट तो गया है, पाटकी हो रहा सै। के मतलब? अरे जोर जोर ते बोलण लाग गया। न्यू बोल्या, थमने तो मेरा जीना हराम कर राख्या सै। भंडारा ना होया तो के आग लाग गई सै? बेरा ना के के। हे भगवान, न्यू बोल्या वो? और वो भी गाल में खड़्या होके, के बेरा कुण कुण सुणता होगा उते। इसा के होया संदीप के? आराम ते भी तो बात कर सके था। मैं वो ही तो कहूँ सूं, न्यारा के होया, वो तो हाथां ते गया। आप चिंता ना करो जी, मैं बात करूंगी संदीप ते, आप शांत हो जाओ। और ऐसो शांत। मैं पानी ले आऊँ आप खातर। इतना मसाला गेर दिया, जो भी खावेगा किलकी मारेगा और उस बुढ़िया ने गाल बकेगा। एक गिलास पानी दिए तेरे बाबू खातर। हाँ, ले आऊँ माँ। और यो हलवा? ले, यो मन्ने दे, तू पानी लिया। ल्यो, हलवा बनाया था थोड़ा। हाँ। और पानी लेने गई थी? पानी ल्यावे है पूनम। ल्यो, इब हलवा खा ल्यो और दिमाग ने शांत कर ल्यो थोड़ा। हाँ। ले, कोनी मेरा जी ना करता। के हो गया? थोड़ा तो खा ल्यो। कोनी जी कर रहा मेरा। पकड़िए। बाबू, थोड़ा चाख तो लेते, माँ ने इतनी मेहनत ते बनाया था। कोई ना, थोड़ी देर में खावेगा। अरे, के ले रही है कटोरी में? यो तो हलवा बनाया सै माँ ने। अच्छा, बना लिया क्या हलवा? हाँ, लो, चाख के देखो। बाबू ने खा लिया के? ना, बाबू ने तो इब्बे ना खाया है। पहले बाबू ते खवावांगे, फिर खावांगा। तो खा लेंगे बाबू भी, पहले आप तो खा लो, देखो तो सही माँ ने किसाक बनाया है। माँ ने बनाया है तो बढ़िया ही होगा। कड़े गए माँ बाबू? माँ बाबू तो घेर में जा रहे हैं। ठीक सै। हो के रह्या सै सारया के, कोई सा मुंह ही ना लगा रह्या। बापू, माँ, के बात होगी, क्यूकर उदास बैठे सो? अरे कुछ ना, ये छोटी मोटी। अच्छा, तन्ने ये छोटी बात लागे सै? तो के हो गया, अपने ही तो बालक सै, हो जाया करे गलती। गलती? किस तै होगी गलती? रे वो संदीप मिल्या था तेरे बाबू ने, उस गेल्यां किमे बात होगी। के बात है? के बात होगी बाबू? अरे मन्ने उसतै भंडारे के बारे में पूछ ली, वो तो मेरे सर पे चढ़ के बोलण लग गया। के कही, के बोल्या वो? के आग लाग रही सै, क्यों म्हारे पाछे पड़ रहे सो, म्हारा जीणा हराम कर राख्या सै, बेरा ना के के। यो के मतलब होया? मेरे भी तो समझ में ना आ रही, यो हुआ तो हुआ के? मैंने पूछी तो थी उसतै। मैं करूंगा बात, ये उसकी हिम्मत क्यूकर होगी न्यू बोलण की? अरे भाई तू रहण दे, मैं अपने आप समझा दूंगी उसने। ना माँ, या कोई बात हुई, मैं करूंगा बात। ठीक सै तो माड़ा आराम तै बात करिए तो। आराम तै ही करूंगा। बालक लड़ ना पड़े। गलती मेरी है यार, मेरे मुंह म्ह तै गलत बात लिकड़ गई। कुछ ना सै, सही बोले सो आप तो। उनने भी तो सोचनी चाहिए, अक किसे न किसे की मजबूरी भी हो सके सै। हाँ, बस वाही बात थी, फिर गहमा गहमी में थोड़ा। कुछ ना सै, हो जाया करे। घणा हाजी हाजी राखे तै भी माणस घणा दबावे है, फिर चाहे वो बाप हो अर चाहे भाई। वो भाई भी तो ना समझता ना, उसके बेरा ना के चा चढ़ रहा है। उसके तो चा साची ही चढ़ रहा है। दाऊ माँ बाबू कब्जे में कर राखे, वो नू सोचे है, इनने राजी राखूंगा तो सब किमे अपने नाम करा लूंगा। अच्छा। किसी तै कहियो मत ना, मन्ने तो यो जिक्र सुण्या था। तेरे तै कौन बतावै था? वा सै ना पूनम, उसके पेट में किमे बात तो पचती ना। एक दिन बकगी मेरे आगे सारी। अच्छा, तो या साजिश चाल रही है? हाँ, देखो मन्ने आप तै बता तो दी, पर आप किसी तै कहियो ना, बस आपां ने सावधान रहण की जरूरत सै। तू टेंशन मत ना लेवे, नू ना जाण द्यूं प्रॉपर्टी ने। हाँ, प्रॉपर्टी ने क्यों जाण द्यांगे, म्हारा भी तो हक सै। संदीप, ओ संदीप। इब यो के करण आ गया? जाओ एक बार देखो। हाँ भाई। अरे तू नू क्यूकर बोल सकै है बाबू नै? क्यूकर का के मतलब? मन्ने कोई गाल दे दी? अरे गाल देणे तै कम सै के? के कहवे है, क्यों म्हारे फांसी तोड़ो हो, क्यों म्हारा जीणा हराम करो हो? रहण दे, रहण दे, इतनी बात तो मन्ने कही भी कोनी। अरे इतनी ना कही तो कम तो कही ए होगी। तेरा कहण का मतलब तो यो ए सै। हाँ, सै यो ही मतलब। अरे इसमें कौन सी गलत बात कह दी मन्ने? क्यों भाई, हमने तेरे कौन सी फांसी तोड़ राखी है जो तू इतना फालतू बोल रहा? फांसी ही सै भाई, जब सब क्यांए तै न्यारे हो ही लिए तो क्यों पाछे पड़ रहे हो? पाछे के पड़ रहे हैं भाई? माँ बाबू तो दोनुआं के हैं, उन खातर तो दोनुआं ने करना पड़ेगा। माँ बाबू तेरे धोरे रहवे हैं, तू कर जो करना है, मेरे सर मत ना करे। अरे भाई, तू तो सही में बहुत मतलबी हो गया। मतलबी होना पड़े है भाई, घणी शराफत का जमाना ना है। मतलब मैं तो शरीफ बना रहूं और थम लूट के खाए जाओ। मुंह संभाल के बोल रे, के लूट के खा लिया तेरा? ना लूट के खा लिया तो क्यों चक्कर काटो हो बाबू बेटा? भंडारा कर ले, भंडारा कर ले, करना है तो अपने दम पे कर, मेरे धोरे के धार लेण आया सै? अच्छा, मतलब मैं एकला करूँ यो काम है, तेरा कोई फर्ज ना बने? मैं अपने फर्ज नै अच्छी तरियां जाणू हूँ और अपने हकां नै भी, कदे बहम में हो। हकां नै? के मतलब सै तेरा? मतलब तो तू समझ गया होगा, बस ध्यान रखिए, ना तो। ना तो के? के बोले सै तू? भाई तू चल्या जा, चल्या जा बस। क्यों चल्या जाऊं? तेरे एकले का घर सै यो? भाई तू चल्या जा, मत ना कलेश करवावे। अरे कलेश तो तू करण लाग रहा है, अर नाम मेरा दे है, क्यों चल्या जाऊं? अरे के हो रहा है थारे? क्यों लड़ो भाई? देखे ना माँ, मैं इसने समझाण आया और यो मेरी गेल्यां। समझाण ना आया, धमकाण आया सै। माँ, ले जा इसनै आड़े तै। अरे संदीप, के हो रहा है तेरे? न्यू क्यूकर बोल रहा है भाई तू? माँ जी, इनने तो किम्मे ना कही, जेठ जी भड़क रहे हैं। ए बोड़िया, तू बीच में ना बोले, जा भीतर चली जा। भीतर ही थी जेठ जी मैं, पर भाइयां भाइयां का रोला अच्छा कोनी होंदा। ए तू चुप हो जा ना, मैं करण लाग रही हूँ ना बात। हाँ भाई संदीप, के परेशानी है तेरे? तू तेरे बाबू ने भी उल्टा बोल्या। अरे माँ, मैं किमे उल्टा ना बोल्या, जब मैंने कह दी मेरा ब्योंत ना है भंडारा करण का, अर ये फिर भी पाछे लाग रहे हैं। बस इतनी सी बात है, रे भाई, थारा ना ब्योंत सै अर ना जी करता, तो टाल कर द्यो, फेर हो जागा। अर फेर ना भी होगा, तो कौन सा बिजली पड़े है? बस या ही बात मन्ने कही थी माँ, इस बात पर बाबू छिड़िया, अर इब यो। माँ, ब्योंत की बात ना है, बात होया करे नीयत की। देख ले, देख ले माँ, बाबू भी नू ही कहवै था। रे कोई बात ना भाई, टाल करो, रहण दो। माँ, इब सारे गाम में हो रही है, ना करांगे तो कितनी बेइज्जती होगी अपने खानदान की, बाबू की। तो मैं तो गया नहीं सारे गाम में कहने, इसमें मेरी तो कोई गलती सै नहीं। अरे किम्मे बेइज्जती ना होती। जनक, चल तू घरां चल। माँ, या गाम में भी तन्ने ही करी है। खैर छोड़, आज तो इसका फैसला करके जाना पड़ेगा। कर ले फैसला, के करेगा कर ले। कर फैसला, कर। तू मन्ने बेईमान समझे है ना? कर फैसला तू, कर। अरे तुम क्यां तै लड़ो हो? माँ, तू बीच में तै हट एक बार। कुत्ता कमीना, तन्ने माँ कै धक्का मारया, तन्ने तो मैं देख लूंगा। माँ। मैं कहूँ था ना, मेरे बीपी हाई हो जा है, छोह में फिर मन्ने किमी ना दिखता। कुछ ना होया जी, शांत करो इस गुस्सा ने। माँ जी यो सब इस रोला ने शांत करण खातर कर रही है। मन्ने करया था के रोला? मैं आपने थोड़ी ना कह रही हूँ, मैं तो आपकी साइड हूँ। मान जाओ, कुछ ना होया। आप बैठो, मैं आपके खातर पाणी लेके आऊँ हूँ। बता, यो करेगा फैसला। आए, तेरी माँ कड़े गई? ना बेरा बाबू मन्ने तो। और वो जनक है, वो कित गया? उसका भी ना बेरा मन्ने तो। आए, किसी बात करे सै, घर के माणसां का ही ना बेरा, कड़े ध्यान रहे तेरा? बाबू, मैं तो अपने काम के लाग रही थी और आपके धोरे ही थे वे जब गए। ये मेरे धोरे तो थे, पर तेरा भी किमे फर्ज बनता होगा। कड़े जा रही तेरी अक्कल, बेअकली। बता, इसमें मेरी के गलती? इसका दिमाग चाल लिया लागे। आण दे उसने, बताऊंगी इस बुड्ढे की सारी करतूत। सुन, माँ ने पाणी गिलास दे। क्या हो गया? कुछ ना होया। ये किम्मे ना होया। कोई मेरे तै किमे बताओगा अक ना? अक मैं इस घर में फालतू सूं? सारी बात बतानी जरूरी ना होया करे, जाके अपना काम कर ले। मैं तो अपना काम ए कर रही थी, पर वो बाबू आके मेरे सर चढ़ गया। के मतलब है? और के, मेरे तै आके नू कहण लाग गया, तेरे में दिमाग कोन्या, तू बेलखणी सै, और भी बेरा ना के के। अब नू बताओ मन्ने के करया सै? न्यू बोले तेरे तै? और के माँ जी, पहले मेरे तै नू बोल्या, तेरी माँ कड़े सै? मैं नू बोली, ना बेरा कड़े जा रही है। फिर मेरे तै बेफालतू में सुनाण लाग गया। बाबू कै हो के रहा है? अरे भाई, उसका भी दिमाग खराब हो रहा है। कोई ना बेटी, मैं आप समझा दूंगी। आप ही बताओ माँ जी, उनका के हक बने था मेरे तै कुछ कहण का? एक तो मैं घर में एकली थी, अर ऊपर तै मेरे सर पै आके खड़े हो गए। बस घणी बकवास ना करे, कह दी ना समझा देंगे। समझा दियो, पर जब किमे ऊंच नीच हो जा ना, जब। देख ले, देख ले बाबू ने। रे क्यों कलेश ठा रख्या है इस घर में? सारे के सारे एक से हो रहे हो। आ लिए, के रहा? के बोल्या वो निकम्मा? कुछ ना, हो जाएगा सब ठीक। गलती मानना था वो। गलती मानना था, पर इसी गलती करी क्यों? इसा के छो होगा जो बदतमीजी करे? बाबू, उसकी तो के कहा, गलती तो आपकी भी है। मेरी गलती? अरे बेवकूफ, मेरी के गलती सै? मन्ने के करया सै? आपके भी छो पे काबू ना है। अच्छा, इब तू मन्ने ज्ञान देगा? बता, मन्ने के गलत कही सै उसतै? उसका तो बेरा कोनी बाबू, पर पूनम गेल्या बदतमीजी तो करी है आपने। पूनम गेल्या? मन्ने के कह दी? वा बताण लाग रही, बेहूदी, बेअकल, बेरा ना आपने के के कही है उसतै। गलत करया बाबू आपने, नू थोड़ी होया करे। हम तो आप खातर आपस में लड़न लाग रहे हैं और आप। जनक भाई, बात सुन, के हो गया किमे कह दी तो? उसके बाप समान है। माँ, बाप समान मान्या जब कुछ ना बोली, जा उल्टा सीधा बोल जाती तो के होता? अरे बस भाई, इसा तो मैंने कोई गलत शब्द का प्रयोग भी ना करया। रहने दे बाबू, और के गलत होगा? नू तो आप पूजा पाठ आले माणस बनते हांडो हो, भक्ति करो हो, और अपने बालकां गैल गलत करण लाग रहे हो, या कौन सी भक्ति वाली बात हुई? अच्छा, इब तू बताओगा मन्ने भक्ति के हो सै? पिछले 7-8 साल तै जाण लाग रह्या सूं खाटू श्याम जी के पैदल। बेशक किते जाओ, कर्म तो बढ़िया ना करे ना। अर उस संदीप तै भी किमे कड़वे बोले होगे, जब वो मेरे तै उल्टा सीधा बोल्या है ना, उसकी के हिम्मत है? वाह भाई वाह, सारी गलती मेरी ही काढ दी। गलती काढण की बात कोन्या बाबू, जो गलती हो मान लेणी चाहिए। रे जनक, इसा ना करे बेटा, मैं तो न्यू चाहूँ घर में सुख शांति हो जा, अर तम सारे के सारे भड़क रहे हो। मान जा रे तू। वाह माँ वाह, थारी सारी मानी जावां तो सब ठीक है, हम थोड़ा किमे कह द्यां तो कलेश हो जा। या बात तो किमे ना हुई माँ, थमने भी थोड़ी बहुत सोचनी चाहिए ना। रे मैं तो के सोचूं, मैं तो न्यू चाहूँ हूँ घर में कलेश ना हो बस। चाहवै है तो बाबू तै कहनी चाहिए, पर बाबू तै तो आपने एक शब्द भी ना कह्या। करो अपने मन की करो। के जरूरत थी आपने बहू तै किमे कहण की? अरे इसी तो मन्नै गाल भी ना बकी, our new थोड़ा बहुत तो अपणा बालक नै कह ही दिया करें। तो बेटा बेटी तै कह्या करें, बहू तै ना। तो मैं तो बहू नै बेटी ही मानूं सूं, न्यू कह दी तो इसमें के बिजली पड़गी? कोई ना, एक बार कह दियो पूनम तै, वा बेचारी छोह में हो रही है। के मतलब, पूनम तै माफी मांग ल्यूं? तेरा दिमाग खराब सै के? इसमें कुछ ना बिगड़ता, बालक नाराज हो जा तो मनाणे तो पड़्या ही करें। हाँ तो तू ही मना ले उन्नै, मेरे तै फेर मत कह दिए। लागी सै ज्ञान देन मन्नै। हे खाटू आले, हे मालिक, या किसी परीक्षा ले रहा है तू म्हारी? तू ए कर बाबा कुछ। कोई बात ना, मन्नै कह दी बाबू तै, अर माँ नै भी कह दी, कोई बात ना, मान जाएगी भी। मेरी तो कोई कदर ही कोन्या इस घर में, जिसका मन करे है वो ही धमका दे है। गरीब घर की बेटी की यही औकात रहवै सै। पर किसी बात करे है यार, मैं कहण लाग रह्या, मान जाएगी भी। मान रही सूं मैं तो, क्यों कह रही हूँ मैं? मान रही सै तो थोड़ा प्यार तै बोल ले। बस बोल रख्या है प्यार तै। ओहो, तू तो कसूती नाराज होगी आज। ले तो, इस बात पर थोड़ा हलवा खा ले। ना, मैं कोन्या खाऊं। क्यों? माँ नै बणा राख्या जब ना खाओ के? ना, चाहे किसे नै भी बणा राख्या हो, मैं कोन्या खाऊं। अरे यार, मैं माँ बाबू की ओर तै माफी मांगू हूँ, ले खा ले थोड़ा। ना। अच्छा, समझ गया मैं, तू मन्नै खुआणा चाहवै है पहले। के है यो? हलवा सै? जहर बणा राख्या सै। माँ जी नै ही बणाया था यो तो। माँ नै बणाया है तो तन्नै के बेरा बेकार सै, तन्नै क्यों ना खाया? ना जी, या बात ना सै। सही सही बता दे, के बात सै? माँ कड़ै है? मैं करूँ हूँ बात माँ तै। माँ, माँ कड़ै गई? माँ, माँ। अरे के होग्या, क्यों चिल्लाण लाग रह्या सै? माँ कड़ै गई बाबू? अड़ै ए होगी, और कित जा थी? इस टाइम तो कितै ना जाया करै, कित गई? जनक, अरे के हो गया? जनक। बाबू, वो हलवा, हलवा खा लिया था इनने। हलवा? हलवा में फिर इसा के था? जनक, अरे के हो गया भाई? जनक। कसूता दर्द हो रहा बाबू पेट में। हलवा में बेरा ना के था। माँ कड़ै है? माँ। चल, खड़्या हो, तन्नै डॉक्टर कै ले चलूंगा। खड़्या हो, चल। बाबू, बाबू, तू माँ नै ढूंढ दे। अरे तो के करूं मैं? तेरी माँ नै ढूंढूं, तन्नै डॉक्टर कै ले चालूं? खड़्या हो, तू डॉक्टर कै चाल। बाबू, के हो गया भाई के? अरे पेट में दर्द है इसके, डॉक्टर कै ले जा इसनै। भाई। खड़्या हो बेटा। चल, डॉक्टर कै चल। ए, थम तो अड़ै रहियो, मैं थारी माँ नै ढूंढ के ल्याऊं सूं। ठीक सै बाबू। बेबे, के हो गया जेठ जी के? ए, वो हलवा, हलवा खा लिया था। हलवा? फिर हलवे में इसा के था? ए, माँ नै बणाया था, अर मन्नै जलती नै मसाले गेर दिए उसमें। हे भगवान, फिर वो और किसे नै ना खाया? ना, और किसे नै ना खाया। तू भी किसे काम करे है। थम के करण आए थे? ए, तेरे देवर का जी घबरा रहा था, नू बोला, माँ बाबू तै मिल के आऊंगा। अच्छा। हाँ, शुक्र है सही टेम पै आ गए। माँ कड़ै है? ना बेरा। हे भगवान, इन्हें जल्दी ठीक करिए। बालकां तै गलती तो हो जाया करे, पर इसका मतलब यो थोड़ी सै घर तै चली जा। कित्ते ना भागी मैं, मैं तो बाबा धोरै जाऊं थी, एक वो ही तो सै हारे का सहारा। वो तो सारी हाण तेरे साथ ए ना सै। मेरे जनक के के ढंग सै? आवे सै वे, ठीक सै वो। ले, ये आगे, ठीक सै यो? जनक, के हो गया था रे तेरे? ठीक सै के तू? ठीक सूं माँ, वो हलवा बनाया था ना, वो खा लिया था मैंने। हलवे तै के हो गया? मन्नै तो घणा मीठा भी ना गेरा। मीठा? उसका तो स्वाद ए बेरा ना माँ किसा था। न्यू क्यूकर होया? मेरी गलती है जी, मन्ने गेरा था उसमें मसाला। क्यों ए, तन्ने इसा क्यों करया? माँ जी, मन्ने माफ कर दो, आपने नीचा दिखाण खातर करया था यो सब मन्ने। तेरा दिमाग खराब हो रहा है के? हाँ, दिमाग के खराब हो रहा था, जब्बे तो यो सब कर दिया। मन्ने माफ कर दो। सही कहवै है पूनम, गलती तो मेरे पे भी हो रही है जी। माँ, बाबू, भंडारा में म्हारे रुपये ना लाग गए, ज्यांतै मन्ने ये भड़का दिए। गलती होगी, माफ कर दो। ये माफी आले काम ना है थारे, बस रहने दो। बस रे, घणा मत बोलै, हो जाया करे बालकां तै गलती। बाबू, मन्ने आपके बारे में भी बेरा ना के के कह दिया था इनतै, मन्ने माफ कर दो। कोई बात ना बेटी, घर परिवार में ऐसी छोटी मोटी बात तो चालती ही रहा करे। हाँ बाबू, हमने भी माफ कर दियो, हम आपकी भक्ति ने ना देख पाए। आप तो उल्टा सीधा बोले अर माँ के धक्का मारा। माँ, माफ कर दिए मन्ने। बस भाई, कोई किसे पे माफी नहीं मांगेगा, गलती किसे की ना है, यो सब समय का फेर है। बाबा म्हारी परीक्षा ले रहा था, जिसमें हमने परेशानी तो हुई, पर आखिर में सारे एक हो गए। अर इब सारे मिलकर बाबा का भंडारा लगावांगे। हाँ माँ। बोल हारे के सहारे की जय।